मां, बागड़ भूमि के मां अवतार लियो हो। अजमाल जी का बड़ा पुण्य करेड़ा, जे भगवान खुद वांगे पुत्र रूप में आया। आया महाराज। मां मैणादे का बड़ा अच्छा कर्म करेड़ा, भगवान की भक्ति करेड़ी, जणा आगे भगवान और मां मैणादे के दूध चुंग्या। महाराज, गोदियां खेलिया। बाबो रामदेव जी महाराज 4-5 वर्ष का हो जाए। हो जाए महाराज। बाबो मन में विचार करे, आपां जके काम आया। सजनो, धरती के ऊपर जद जद पाप बधे, जद भगवान अवतार लेवे महाराज। बाबा रामदेव जी महाराज मन में विचार करियो, आपां जके काम आया, जको काम अधूरो पड़्यो है। अरे। ब्रह्मदेव ने सागे ले गए, संगे साथियां ने सागे ले गए। अर बाबो रामदेव जी महाराज दड़ी रमण जावे। दड़ियारां का कुछ नियम हा। बोले, भाई, जे अगर ई जंगल कानी कोई टोरो मार दियो तो दड़ी बो ई ल्यावण जावेगो। आ तो गामां में भी होवे। दड़ी रमता रामदेव, अरे। और मन में कियो विचार। विचार। भैरू के भय कारण तो दुख पावे संसार। संसार। बाबा रामदेव जी महाराज मन में विचार करियो, भैरू को इतो आतंक हो के 12-12 कोस के मां कोई जीव जंतु माणस किने जीवतो छोड़तो कोनी महाराज। बाबो रामदेव जी महाराज दड़ी रमे, दड़ी रमता के दड़ी के टोरो मार दियो। संगा साथी के रामदेव, आ दड़ी तो तन्ने ही ल्यावण है। जाणो पड़ेगी। आप सिधावो एकला तो कोई न जावे साथ। साथ महाराज। वन में धूणी तापता जण मिल गया बाली नाथ। वाह जी वाह। देख भाया, आ दड़ी तो तन्ने ही ल्याण जाणो पड़ेगो। जाणी पड़ती। बाबो रामदेव जी महाराज दड़ी ल्यावण जावे तो दड़ी के बालीनाथ जी के धूणे के कने उड़ जाए। जावे महाराज। बालीनाथ जी महाराज बाबा रामदेव जी महाराज ने देखे, हे लाला, कुण दिशा हूं आयो? अरे बेगो सो वापस चल्यो जा, अठे भैरू राक्षस आवे जे वो आग्यो तो तने खा जाएगो। खा जाएगो भाया। कियां बालीनाथ जी बाबा रामदेव जी महाराज का बोल सवाल हुए। ओए महाराज। ये वार्ता बणे जावे, कई जाणी महाराज। ए रैल हांदेरी बेटा। अरे। अरे कठे स्यूं तू आयो, और आगे रे कठीने जावो जियो, आगे कठीने जावो जियो। रैल हांदेरी बेटा कठे स्यूं तू आयो। रैल अंधारी लाला कठे स्यूं तू आयो। आगे कठीने जावो जियो। आगे कठीने जावो जियो। घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। घणी घणी खम्मा वो कंवर अजमाल रा। अरे बाप जी रो, अरे अन्नदाता रो पार कोनी आया जियो। बाप जी रो पार कोनी आया जियो। घणी घणी खम्मा वो द्वार काले नाथ की। ए कुण थारी माता जी पिताजी बेटा कहीजे। कुण थारी माता जी पिताजी बेटा कहिए। कुण थारी माता जी पिताजी लाला कहीजे। कुण थारी माता जी पिताजी लाला कहिए। ए काई थारो, काई थारो नाम बताओ जियो। काई थारो नाम बतायो जियो। घणी घणी खम्मा कंवर अजमाल रा। दीन को दिया तो दीनानाथ जियो, दीनानाथ जियो। घणी घणी खम्मा ओ द्वार काले नाथ ने। ए मारवाड़ जावे दड़ियां दूजी रात जावे। जयमाल रा। दीनानाथ जी ओ, दीनानाथ जी ओ, घणी घणी खमा वो द्वार काले नाथ। ओ माता मैणादे मारो पिता अजमाल जी। माता मैणादे मारा पिता अजमाल जी। ए माता मैणादे मारो पिता अजमाल जी। माता मैणादे मारा पिता अजमाल जी। मारो रामदेव, मारो रामदेव नाम कहीजे जी ओ। रामदेव जी नाम कहीजे जी ओ। घणी घणी खमा कंवर अजमाल रा। घणी घणी खमा कंवर अजमाल रा। अरे बाप जी रो पार कोनी पाया जी ओ। अन्नदाता रो पार कोनी पाया जी ओ। घणी घणी खमा रे कंवर अजमाल रा। बोलो अजमल घर अवतार की जय हो। संत बाणीलाल जी महाराज बाबा रामदेव जी महाराज ने पूछना करे, हे लाला, रेन हंदेरी कठे स्यूं आयो और आगे कठे ने जावे बेटा? हे बाबा, दड़ी रमा तो मारी बोल थारली धूणे कानी आगी महाराज। आगी महाराज। तो बोल लेण आया। महाराज। हे बेटा, कुण थारी माता, कुण थारो पिताजी और काई थारो नाम है? वाह भाई। हे जोगी राजा, माता मैणादे, पिता अजमाल जी, तो रामदेव जी नाम है। वाह भाई। हे बेटा, आ तो गयो, पर बेगो बेगो वापस चलो भाई। क्यों बाबा? अठे भैरू राक्षस को प्रकोप है। अरे। अगर वो आ गयो तो तने जीवते नी खा जावे बेटा। बाबा रामदेव जी महाराज मन में विचार करे, बीने ही तो डिकां। हाँ, मैं की मूली थोड़ी खा ले वो। तू लड़का बेहोश हो, अरे। यहाँ रहना नहीं हो। राकस आवे भैरू, तुझे मार खा जावे। खा जावे महाराज। हे लाला, भैरू राक्षस ने सोरम आगी तो वो बेगो आगे तने खा जागो। बाबो रामदेव जी महाराज कहे, जोगी राजा, ई टेम जावां तो जावां कठे? हे बाबा, रेन अंधेरी है, हमारे गयो दिसे कोनी, शरण आयड़ा की लज्जा राखणा को थारो काम है महाराज। जोगी राजा, जको भी शरण आ जा नी, बिंगी लज्जा राखणा को धर्म होवे। यो महाराज। हे रैन अंधेरी बाबा, ओ मारगियो ना दीखे। अरे शरण आया री लज्जा राखो जी, शरण आया री लज्जा राखो जी ओ। रैन अंधेरी बाबा मारगियो ना दीखे। रैन अंधारी बाबा मारगियो ना सूझे। शरण आया री लज्जा राखो जी ओ। शरण आया री लज्जा राखो जी ओ। घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। घणी घणी खम्मा वो कंवर अजमाल रा। मारे अन्नदाता रो, मारे बाप जी को पार कोनी पाया जी ओ। ओ राम जी रो पार कोनी पाया जी ओ। खम्मा वो द्वार काले नाथ ने। और देवां देखो देवली पूजीजे। और देवां री देखो देवली पूजीजे। ए और देवां री देवली पूजीजे। ए और देवां री देखो देवली पूजीजे। अरे बाप जी रा, अरे बाप जी रा पगला पूजीजे जी ओ। बाप जी रा पगला पूजीजे जी ओ। घणी घणी खम्मा कंवर अजमाल रा। घणी घणी खम्मा वो कंवर अजमाल रा। अरे बाप जी रो पार कोनी पाया जी ओ। राजा, अरे इण हंदेरी बाबा मारगियो ना दिखे और शरण आएड़ा की लज्या राखणी पड़ेगी। तो जोगी कहे, हे लाला, मेरे कने और तो कोई इलाज है कोनी। तो क्या मेरे से होत है और क्या है मेरे पास? यो। जा कुटिया में सोय जा, तो साय करे भगवान। हे लाला, आज की कुटिया ही, कुटिया के मां जाके सो जा। द्वारकानाथ को गुणगान कर, भगवान ही तेरी लज्या राखसी भाई। जोगी राजा मन में विचार करियो, टाबर आग्यो, रस्तो भूल गए, भेरू राक्षस आग्यो तो इने खा जाएगो। खा जाएगो भाई, औगणो बड़ा है। अब सजनो, इने भैरू राक्षस घूमतो घूमतो जोगी राजा के नावे, जोगी, आज काकड़िए की सी सोरम कियां आवे है? अरे, मन्ने खा लेगा। आज मन्ने तेरले मठ के मां कोई माणसियो जितावा भाई। जोगी राजा कह रहे, भैरू, मेरे के मांई बांस आवती होगी तन्ने। ए मोडा, तेरा हाड तो गया सूख, तेरे में कनांगी सोरम आवे ही। यो महाराज। मोडा, मने साची साची बात बता दे। अरे। तेरे मठ के मां माणसियो खिंडावे तो माणसिये को मारगियो। बताओ। बता दे। निवेद रखियो। बालीनाथ जी बहुत समझावे, हे भैरू, आपणे अठे मठ में कोई माणस कोनी, तैं 12-12 कोस में किनी छोड्यो ही कोनी। कोन छोड्यो? आज अठे कना हुआ हो? यो। तो कोई रिश्तेदारी कोनी यार। अरे बाबा जी रे मठ मांई। अरे। ओ माणसियो खिंडावे। अरे महाराज खिंडावे। अरे बाबा जी रे मठ मांई हो। अरे। ओ माणसियो खिंडावे। अरे म्हान खाड़ो भेद बतावो जियो। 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 घणी घणी खम्मा रे द्वारका आळे नाथ ने। घणी घणी खम्मा वो द्वारका आळे नाथ। म्हारे बाप जी रो भेद कोनी पायो जियो। अन्नदाता रो पार कोनी पाया जियो। घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। घणी घणी खम्मा वो कंवर अजमाल रा। ए मारवाड़ जावे बाबा दूजी रात जावे। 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 थाने हरियाणो, थाने हरियाणो पंजाब मनावे जियो। हरियाणो पंजाब मनावे जियो। घणी घणी खम्मा द्वारका आळे नाथ ने। घणी घणी खम्मा ओ द्वारका आळे नाथ ने। भाई। अजमल घर अवतार की जय हो। हे बाबा जी, थारे मठ के मां माणसियो खिंडावे, तो माणसिये को मारगियो बता दो। हे जोगी, जल्दी करके मने माणसियो जको छुपा राख्यो वो बता दे। बता दे भाई। तो फोड़ दो टिकड़ी। अर जे न बतायो, तो आज तेरी खैर। अरे भाई। इने बाबो रामदेव जी महाराज गुदड़ी के नीचे सुत्या सुत्या सारी बातां सुणार सारो चमत्कार देखा। पर भैरू राक्षस ने एक वरदान हो, क्योंकि बालीनाथ जी महाराज आपके धूणे पर बैठे हैं तो आपके कार लगा के बैठता। बैठता महाराज। हे भैरू, जके दिन आ कार लांग्यो, जके दिन तेरो। हाँ, सूंड सो करा दूंगा। पर कार गिर जाएगी। अंत होएगो। सुनो, जोगी राजा ने बार बार पूछे, जोगी राजा बतावे कोनी। भैरू राक्षस ने रीस आवे, रीस आवे जके कार लांग जे। भैरू राक्षस कार के मां पग मेल के बालीनाथ जी ने के पकड़े। पकड़े महाराज। बी टेम बाबो रामदेव जी महाराज मन में विचार करा, तेरे चक्कर में मोडिये ने ओ मारेगो। हे महाराज जी, महाराज। अब समय घड़ी टेम सही है, अगर जे मोडे ने मार दियो तो पाप तेरे माथे लाग जाएगो। तो कियां बाबो रामदेव जी महाराज सुत्या सुत्या आपकी कला बरतावे और कियां भैरू राक्षस की निगाह आप कानी करे। ए सुत्या सुत्या रामदेव जी। अरे। बा गुदड़ली हलाए। हे सुत्या सुत्या रामदेव जी, कोई गुदड़ली हलाए। अरे भैरूड़े ने भुजा रे पसारी दियो, भैरूड़े ने भुजा रे पसारी दियो। ए भैरूड़े ने भुजा पसारी दियो, भैरूड़े ने भुजा रे पसारी दियो। घणी घणी खम्मा कंवर अजमाल राव। घणी घणी खम्मा कंवर अजमाल राव। ओ खेंचते खेंचते हार्यो रे पापीड़ो। ओ खेंचते खेंचते हार्यो रे पापीड़ो। ए खेंचते खेंचते हार्यो रे पापीड़ो। ओ खेंचते खेंचते हार्यो रे पापीड़ो। कोई गुदड़ली को, कोई गुदड़ली को पार कोनी पाया दियो। गुदड़ी को पार कोनी पाया दियो। ए घणी घणी खम्मा कंवर अजमाल राव। घणी घणी खम्मा कंवर अजमाल राव। अरे बाप जी रो, अरे अन्नदाता रो पार कोनी पाया दियो। ओ बाप जी रो पार कोनी पाया दियो। घणी घणी खम्मा दरबार काले नाथ ने। अजमल घर अवतार की जय हो। बाबा रामदेव जी महाराज मन में विचार करियो, आज ही मोडे ने खावेगो। सुत्या सुत्या बाबो रामदेव जी महाराज आपरी गुदड़ी है जकी ने हलाणी शुरू कर देवे महाराज। जियां ही गुदड़ी हलाई तो भैरू राक्षस की निगाह के झोपड़ी कानी होगी। भैरू राक्षस मोडा ने कह रे, मोडा, माल तो छुपा राख्यो झोपड़ी में। अरे गुदड़ी तो तेरे ले हाडां सागे क्या मैं माथो मारां। भैरू राक्षस महाराज जी ने छोड़ के जी झोपड़ी में जावे। ए मोडिया, मैं तने कह्यो नी, आज तेरे कने कोई आछो नाश्तो छुपाएड़ो है। यो महाराज। भैरू राक्षस जागे बी गुदड़ी ने पकड़ ले और गुदड़ी ने खींचणी शुरू कर दे महाराज। भैरू राक्षस खींचता खींचता जियां द्रौपदी को चीर बध्यो बियां गुदड़ी लंबी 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 लागी, बधण लागी। भैरू राक्षस खींचता खींचता पसीना पसीन हो गयो, पर गुदड़ी को अंत पायो ही कोनी भाई। गुदड़ी बधण लागी, यां लगा जाणे रात ने तुर बध्या जाणे। सजनो, भैरू राक्षस मन में विचार कर्यो, खम्मे के माऊं भगवान प्रकट हो गए, नाकस को वध कर्यो। अरे महाराज। आज ही गुदड़ी के माऊं जको प्रकट हो, जको तेरो वध करेगो। करेगो। भैरू राक्षस खींचता खींचता दुखी हो जाए। गुदड़ी छोड़ के मन में विचार कर्यो, लुकण आली जगह देख ले। इंगे तले जको तने आज छोड़े। भैरू राक्षस अरे और पहाड़ां के मायने भागणो शुरू हो जाए। इने ए सारी बात बालीनाथ जी महाराज सुणा, देखा, बालीनाथ जी महाराज के पसीनो आ गयो, बठे गुदड़ी नीचे चीज तो कोई और है। अब भैरू राक्षस भाज्यो आपकी जान बचा के, जद बालीनाथ जी महाराज बाबे रामदेव जी महाराज ने पहला तो टाबर टाबर कहा, फिर जाके बालीनाथ जी महाराज क्या बाबे रामदेव जी महाराज अरदास करे। अरे। उठो रे रामदेव जी, उठो रे रामदेव जी, ओ भैरू भाग्यो जावे, ओ तो भाग्योड़ो रे हाथ कोनी आवे जियो। हाथ कोनी आवे जियो। उठो रे रामदेव जी, भैरू भाग्यो जावे। जी रो, बाप जी रो पार कोनी पाया जियो। दादा रो पार कोनी पाया जियो। घणी घणी खम्मा कंवर अजमाल रा। घणी घणी खम्मा ओ सवार काले नाग रे। ए आगे आगे भेरू ओ तो पीछे बाबो रामदेव। आगे आगे भेरू ओ पीछे बाबो रामदेव। आगे आगे भेरू ओ पीछे बाबो रामदेव। आगे आगे भेरू ओ पीछे बाबो रामदेव। ओ दौड़ो पहाड़ा में जावे जियो। दौड़ो पहाड़ा में जावे जियो। घणी घणी खम्मा रे दरबार काले नाथ ने। घणी घणी खम्मा ओ दरबार काले नाथ ने। ओ आंधियां ने आंख्यां देवे, पांगळा ने पांव देवे। आंधियां ने आंख देवे, पांगळा ने पांव देवे। आंधियां ने आंख्यां देवे, पांगळा ने पांव देवे। आंधियां ने आंख्यां देवे, पांगळा ने पांव देवे। कोई निपुत रंगा, कोई निपुत रंगा पालना झुलावे जियो। निपुत रंगा पालना झुलावे जियो। हाँ, घणी घणी खम्मा कंवर अजमाल रा। घणी घणी खम्मा ओ कंवर अजमाल रा। अरे अन्नदाता रो पार कोनी पाया जियो। ओ राम रो पार कोनी पाया जियो। घणी घणी खम्मा दरबार काले नाथ ने। हसी मत घर अवतार की जय हो। उठो रामदेव, ओ भेरू भाग्यो जावे, और भागेड़ो जे पहाड़ा में बड़ गयो तो हाथ आवेगो कोनी, गुफा बहुत खोदनी की। बाबा रामदेव जी महाराज आपकी 25 वर्ष की अवस्था बणावे। नीले घोड़े पर सवार हुए बालीनाथ जी महाराज ने जाए गुरु धारणा करे, गुरु महाराज थे म्हाने आशीर्वाद देवो तो ई भेरू राक्षस को अंत है। हाँ, कर दिया महाराज। जोगी राजा दोनों हाथ धर दिया धूजता धूजता। अरे, घराट देखो में तेल भाज। ए भाया, अगर वो भागेड़ो जे पहाड़ा में बड़ गयो नी, तो हाथ आवेगो कोनी। तो किया बाबो रामदेव जी महाराज और आपकी जवानी 20-25 वर्ष का हुए, किया नीले घोड़े पर जीण मंडावे और किया भेरू राक्षस ने और पहाड़ा में चढ़ते ने रोके। रोके महाराज। अरे नीले रे घोड़े पर बाबे रे।